शांतं शाश्वतमप्रमेयमनघं निर्वाणशान्तिप्रदं ब्रह्मा शम्भुफणीन्द्रसेव्यमनिशं वेदान्तवेद्यं विभुम् रामाख्यं जगदीश्वरं सुरगुरुं मायामनुष्यं हरिम् वन्देऽहं करुणाकरं रघुवरं बालचूडामणिम् वन्देऽहं करुणाकरं रघुवरं बालचूडामणिम् Again, Vishayama सीताराम मिलन विषयंकाडुग कारण केले इदे मास बित्तर जलन तीन संगोद बगबगल कड़े तीच प्रोग्राम आमचाने नडवलेले तीन संगोद एक वायनाड संग्राम वायनाड जिल्हा जाऊन कर्नाटक बॉर्डर येता कर्नाटक बॉर्डर जाऊन कर्नाटक राजीव गांधी नॅशनल फॉरेस्ट म्हणून तांकां प्रोग्राम्स ट्रायबल्स म्हणून सांगता वनजाती कन्नाडपुची निषादास म्हणून सांगता रामायणात तांगेले कुठं आमचे प्रोग्राम तांगा कल्चरल प्रोग्राम्स एड्युकेशन प्रोग्राम्स इनकम डेवलपमेंट प्रोग्राम्स हेल्थ इश्यूज हे सगळं कॅप्चरलेली तांजे ते तांगे कोटी म्हणून एक प्रोग्राम करते ताना एक भजन ताना एक लेक्चर तिच्या मागीर क्वेश्चन आन्सर ते क्वेश्चन आन्सर तांगा रामायणा पेटी तांग उलयलें न्हय ते उलयन आमच्यांनी ग क्वेश्चन आन्सर आमच्यांनी ग एक अनप्रय चेडू ते निंगिन रामायणांतू श्रीरामान सीतेक इतिहास तेजीची गेलेली ते कारण तें चौथ्या माध्यमांच्यानी हांव आयकत हाजे मुखार जायते कडेन आयकिल्लें सर ते उत्तर हांवें दिलें ते चौथ्यांनी उचले सादारण ताजे बॅकग्रावंड पानींग हांगा मागीर ते बॅकग्रावंड म्हाका चांज अंकल दिवन हांव निघलें त्यामुळे तांचे ट्रायबल्स विद्याभ्यास कांय ना एक्सपोजर ना जाल्यार आसतना हांवें चौथ्यांनी कोंकणी आसल्यार एक वेळेस हांवें मागलें बरी व्हड कारण हांव निघिलें हे चौथ्यान तुगेन चौथ्यान की तुजे घरान निघयलें चौथ्यान म्हणून निघिलें हांगा कन्वर्शन बरी व्हडाचें आमचें स्थल थंय हार हें तांकां ब्रेन वॉश करून तांकां कन्वर्ट करचोलेरी आमगे संस्काराक इडिचोवन दाखोवन बगेजान एक चौथ्यम रामायणा तुमचे तांचो एक चौथ्यम थंय श्रीराम तुमी देव म्हूण सांगूचे देव सीतेक तुमी देव म्हूण सांगूचे देवीक इतिहास तेजीच केलेली ते तुमगे आदर्शांच्यान काडटाय तेंचो एक उद्देश ते चौथ्यम निघल्यारीची ताजे उत्तरान तीन सांगता न्ही तत्सलेक देवा कांय फायन प्रयोजन ना म्हूण सांगल्यार तांगेलो विश्वास गेल्लो विश्वास केल्या मागीर तो विश्वास हाडचे बेगे गोळे विश्वास हाडचे बेगेच्यान सांगेन कांय सांगता तिजो परिवार ते बॅकग्रावंड म्हाका कळटा देखून आमकां तुगेलो हांव सांगिलें वाल्मिकी रामायणांतू हें दुसरें तुळसीदास रामायणांतू ऑफिशियल ज्ञान आशिल्ल्या अंतू नासतिल्ले संबोधयो श्रीरामान सीते तेजीच केले ते कारण ती म्हळ्यार रामायणांत आगे स खंड हे संभव रामायण वाल्मिकी रामायणा विवरची करताय ते स खंडांक खंय न्ही उत्तर रामायण म्हणून समज आसलेले भागांत विवरची करता उत्तर रामायण ओरिजिनल रामायणा भाग म्हळ्यार जायते डिस्प्यूट आसा त्यामुळे ताजेर सांगीन काय नेर ऑपोजीट जे आमकां मेन रामायण येता तेन्ना न्हू ते रामायणान नासतिल्ले संबोधी न्हू ताका उत्तर दिंगलें वचना की ते तेजीची गेले म्हळ्यार संभोव नळांचे जायना
दुसरे संभवती म्हणाले हांगा നടന്നത് संभवतो हांगा मावेली स्टोर्स येता सगळं व्याळाच्या येताना आता येना येयल्यारी हांगा आमगेले बायलो सगळे येतली इथे दाखवले येतले हांगा चिवरपूका बुद्धिमुळे काय नाही 45-50 മാക്സിമം കട്ടാൻ സാഞ്ച് പഠിക്കാൻ എല്ലാവരും ക്യൂറപ്പിൽ വളരെ ഇടയ്ക്ക് सगळं मुखार मॅच बघे या एदी बायला मुखार नसतली निंगले आम्ही सगळे काढ दिले काही आणि गायली गोवस तळे बायले आता गायले आता काला हरिचंद्र जांका एम्ब्रॉयडर ना म्हणे तिसरं संभव तोम्ही दिले बायले निंगल संभव बेंगळुरू आमच्या 90 विचो बसून घे एक स्वाम्याने प्रवचन केलं का बसून घे आता आम्ही सोडलं घे सगळं आमचं नित्या काय रीती निघेल ते स्वाम्यानं एक रिप्लाय दिलेलं मग इष्टपड दिलं ना इतकी रिप्लाय निघेन आम्ही चौदे निघेन घे स्वाम्याला घे चौदे ती म्हणाली स्वामी आमगे चेल्ली सगळं आमगे समाजात होतं आमगे चेल्ली सगळं बघल्या मग काय मत आहे अख्खी ते उत्तर असं आहे अख्या कशी राबवूयात त्या पती ते सांगू जातं म्हणजे गुणिका स्वाम्यान हातसून सांगीन आमगे देवानं केल्ल्यान काही अशी काही श्रीकृष्ण दिल्यारी श्रीराम दिल्यारी आमगे देवानं केल्ल्यान काही अशी काही मागीर आमी तुमगे चेडू हांबती ती सांगू की ते आजच्या रसपदीन सांगीन दिल्यारी उत्तुजन हक गुट्ट नसतं जन भक्त्यान दुःख्या नसतं म्हणून एका सेन्सिटिव्ह लढा म्हणायचं ഒരു പക്ഷേ ते सिच्युएशन ते सांगितलं आम्हाला नाईले नाचताना तसलेकन बोधक जीवित आहे नाचतील त्यांनी कोण सुसोबा लाखवत थोडे काण सांगितले आमगे देव महाराणे केले काय घेतली रामायण असं महाभारत भागवत असं काय दिसत असतं त्याला रे ते संदर्भात ते बच्चून जेला रे काय नाही राहा बगळे पडत सांग काही रेल्वे शिकले ते मन कोण नाही पब्लिक जाण्याचे सांगल्या रे उत्तुजना विश्वास नसून जातो ते होत कोण नाही एक एक सांगवरा मिला रे विश्वास वरतो तेनको त्या टॉपिकान जायचं म्हणलं जायचं चला राम उरलेले नसतं ते काय रिपीट कोर काम मग दिसता नाही त्यामुळे अंगाची सिच्युएशन तशी जाम जायचा आता उरलेल्या मटाची अंगाची सिच्युएशन भयंकर डेंजर जाम जायचा आम्ही विचार कसे फास्ट डिटेरियर जास्त हरिश्चंद्र आमच्या जीविजाचं काय प्रयोजन ना आम्ही कवारून सत्याने सांगू परिवार दुसरे श्रीरामानं केले नाच नव्हे पहिले सोडलेलंच न आम्ही सोडायची बुद्धी मोठो त्यामुळे आमगे देवा महाराणी अशी बांधणी केलेले तेलुगू आम्ही अशी केली मुसल्या काय कळपण ना अशी तर सांगवर आम्ही रे अयोग्य म्हणजे समेन सबस्टन्स आमगे धर्मग्रंथावरी एकू अंडरस्टँडिंग ना म्हणून काय जीवित ती म्हणून कळणं धर्मग्रंथ ती म्हणून कळणं तर सांगीन काय ती म्हणून कळणं दिल्याने आमगे उत्तर सगळं शीत असताना आमगे मरोबडी सगळं शीत असतली ते तिकून सण जाम ब्रेफ जाम आमगे धर्मग्रंथ दिते ताजे सांगीन ते वास्तवात जीविता उद्देश आहे ते सगळं मनान केलें मुसल्या रे कन्फ्युजन कोण आहे ना आमकां जायला बघला आमची कन्विन्स आहे कोण जाता नाही बघला आमची सांगू काय जाता नाही मला विश्वास म्हाका ഒരുപാട് जर तू आम सांगिन नासता ഒരുപാട് तू काय मन आंगून दिले ना हिंदी आम सगळ्या करायची ताजे ഒരുപാട് फल येयले तेन्ना आमगे धर्मग्रंथांतून जिविता उद्देश ती म्हणून सांगूचे बघायचा काय संशय ना त्यामुळे आधी काली केलेलं नाही आमगे धर्मग्रंथ मिनिमम आता मिनिमम आज आता मी बेसले कान एक 35 ಲಕ್ಷ ವರ್ಷ समजले काय नाही 35 ಲಕ್ಷ ವರ್ಷ ಉತ್ತುಸುವ ಪಾಂಡೆ ಪಳೆ ಉತ್ತು ಪುರಾತನನೇ ಮನುಷ್ಯಲೆ ಜಾವನಕ 45 म्हणले रे ले पाडकाचे जीविతం तुतले आळ ಏನು जनिजान जीविजान असे एक अनुभव या धर्मग्रंथांतून त्या धर्मग्रंथां ब्रीफ जान सांगितले आमगे जीविता उद्देश खामका पिमका जेमका हे समय समिती नाव दिमका ते नाही मग गलती की सगळं
चुरुक्कम എന്താണ് സംഗീനെ पुरुषार्थास संगीने पुरुषार्थास म्हळ्यार एक जिवितांत अवश्य ज्यांक ओळखतलें चारिकाय बाकी काय ना बाकी सगळं संबंधित ज्यांना म्हणजे काय चारिकाय रीते एक विद्यार्थी जांचे कोचिंग एक वार्टी जाम असे कोचिंग एक वानप्रस्थ जाम सिंगायरी एक संज्ञा ये 4 स्टेजेस सकता के मैंडेटरी तर कंपल्सरी तर काय ये ना आता भीतर ये एमएनडे के लेल परिवार के धर्म ग्रंथांनी कोण संग नाही सगळं आवश्यक ना विद्यार्थी जीवित का ब्रह्मचारी आश्रम म्हणतात त्यांच्याची नेक्स्ट स्टेज गृहस्थ जीवित म्हणतात त्यांच्या वानप्रस्थ रफली एक टाइम स्केल आडगले म्हणसल्यारी ब्रह्मचर्य 0 to 12 15 25 वरके मच्छा त्यांच्या 25 to 60 गृहस्थ जीवित 60 25 തൊട്ട് 60 വരക്കെ ഗൃഹസ്ഥ ജീവിതം 60 തൊട്ട് 80 വരക്കെ വാനപ്രസ്ഥ 80 ലെ സത്യാനി സന്യാസം കാടക്കായി മോൾ തമ്മിൽ ധർമ്മം തന്തു काय ഒഴിവ് കഴിവ് काय ना आमगे सगळं कन्फ्युजन आजेलीत हे सगळं पांडे बरे लेंगे न आता काय करू काय जमना आता काय करू जाय ना आता कोर्स सगळं नेर ऑपोजिट वरता वरती ते बच्ची वाट हिंदी म्हणटा हांगे धर्मग्रंथांनी सांगू शिंकाय रीती म्हळ्यार बच्ची वाट ते जिवित हागे 80 100 वर्षांची जिवित म्हणल्यार भितर मॅक्सिमम इम्पॅक्ट म्हणजे जिवितांक म्हणल्यार हेदिन काय रिंग कोरकायच धर्मग्रंथांत सांगिन काय तेंकेले नाले चेतन तेंकेले नाले जायते खूप जातने तेंकेले नाले जायते खूप जीविता आशीच जे ते सगळे आमच्या भितर त्यांच्या आमच्या पण नाही कोरकायच म्हणून 25 वर्ष भितर शिकूका शिकून जातर मागीर वार्डी कोरे वार्डी करू चाल करनाले संन्यासा चाल जातर मागीर वानप्रस्थाचे तर संन्यास 129 सरचे मारू उडकी मारू परमिशन होता ते बघायची कळी बस नांदेले नॉर्मल ज्यांची विजय तसे कोण मुखारत म्हणल्यार तशें एक अंडरस्टँडिंग आमकां म्हणल्यार हे संशय काय आमकां सुना हरिचंद्र आमळा जी जमच्या जमना आमगे देव महाराज सगळे संशय आमकां वरी केलो तेणेकून आज एक ते कॉन्टेस्टांत हे रामायण ಸ್ವಲ್ಪ इवॅल्युएट करता म्हणल्यार एक रामायणांतून आदी चेंज होते म्हणजे नारद महर्षी लगेच वाल्मिकीन दिल्लेने हरिश्चंद्र आमळाजी जमच्या कोण आस म्हण कामार्थं गुणसंयुक्तं सॉरी जीविता उद्देशिते म्हणून रामायणात सांगितले म्हळ्यार उद्देश आगे दोन के कामार्थं गुणसंयुक्तं धर्मार्थं गुणविस्तरं समुद्रमिव रत्नाट्यं सर्वश्रुति मनोहरं रामायण उपनिषत्ते വളരെ സുന്ദരമായ धर्म अर्थ काम मोक्ष रामायण त्याच्या തുടക്കമच वाल्मिकीने नारदाने प्रश्न చాలా सिंपल था वाल्मीकि नारदानी का कोन्योस्मिन् साम्प्रतं लोके गुणवान् कस्य वीर्यवान् धर्मज्ञस्य कृतज्ञस्य सत्यवाक्यो दृढव्रता चारित्रेण च को युक्तः सर्वभूतेषु को हिता विद्वान् कः समर्थस्य कस्यैक प्रियदर्शना 15 गुण हरिश्चंद्राले 15 गुण काणु काणिंगित वाल्मीकि नारदालेगी असले का आळू भूमीर खंय आसतले त्यांचे ओदेनिकला आमकां संशय दिसतलो वाल्मीकीन यांची ओदेनिकला अवश्य म्हणून वाल्मीकि त्रेता युगा जीवितलो लाडू आमगेले अंडरस्टँडिंग ती म्हळ्यार त्रेता युगांत सगळं छान काय बल्लाव काय ना तशी यांची ओदेनिक वाल्मीकीन 15 गुण आसले एक व्यक्ती हे भूमीर खंय आसतले म्हणून एक व्यक्ती काही जण निंगिता ताजे अर्थ आता आमकां दिसचे प्रश्न वया
हरिश्चंद्रजान कायम प्रयोजन ना म्हणून आमकां दिसत दिले तसले प्रश्न वाल्मिकी मन्नात वयलो असं एक हाडू ना म्हळ्यार विश्वासन चानीक नारदा लिंगिने ಸ್ವಲ್ಪ केला कळಸಿದ ಆಳ लिंगिने ಸೊಲೆಗಾಳ तुम खैदी केला सगळे पायंजे गुण असले काळा कसकसल गुण कितें ते ऐकल्यार आमकां कळटा आमगे जिवितांत ते पर्सेंटेज आमचो व्यत्यास आसा कोन्योस्मिन् सांप्रतं लोके कोण्यास्तके अस्तकाला अस्तकाला म्हळ्यार त्रेतायुगां सुमार 35 वर्ष मुक्तं और 25 वर्ष मुक्तं आमगे इष्टमा आमकां उतल्यांत जाय म्हटलें 45 वर्ष अलाहाबाद हायकोर्टीन रामा अयोध्या कोर्ट वर्टिका 1.5 ಲಕ್ಷ ವರ್ಷ ಮುಂಬೆ ನಡೆದ ಸಂಭವ ಅಂತ ಸಂಗಿನ ರಾಮಾಯಣ तर ते काढल्यार चाम पंडेत अलाहाबाद हायकोर्ट वर्डिक्ट आमकां ते विश्वास नाही तर आमगे इत्यादी बुकांनी सगळे केट्टू गता अंधविश्वास म्हणून आमकां चितकेले वाल्मिकी निगीता कोन्योस्मिन् सांप्रतं लोके गुणवान कस्य वीर्यवान गुण कसकसल गुण वीर्यवान आदेचो गुण वीर्यवान वीर्यवान म्हळ्यार चार शक्तिशाली आसले एक आळ एक शक्ती एक धैर्य शक्ती आसले आळ आसवे तेन्यान धर्मज्ञस्य कृतज्ञस्य सत्यवाक्यो दृढव्रता हरिचंद्रांगाय सत्यवाक्यो दृढव्रता धर्मज्ञ धर्म म्हळ्यार धर्म बुद्धी आसले आळ कृतज्ञस्य कृतज्ञता म्हळ्यार नन्नी असले गाव दृढव्रता सांगेन काय केल्ल्यानी आसतनी तसो लेगो लाळ लेकाय उचल कोण जाले म्हणून चारित्रेण च को युक्त सर्वभूतेषु कोहिता चारित्र्य म्हळ्यार चासिटी म्हणटा न्ही चारित्र्य म्हणून चासिटी आहे का बल्लावटे वचन ते लावले चासिटी बल्लावटे म्हणजे चांगवटे नेवचना बल्लावटे नेवचना तसल्ला न्ही एक प्रिंसिपल जीवित आळनिला तेंका उदाहरण ഞാൻ രാമാൻ സംഗിനെ ആംഗ്ര നവത്തോನು एकले वर्डी करतोनो ते वास्तव रामान अवधान मरक्यान गेले मन्ना मरक्यान कोणा काढलें ना तसले चारित्र म्हणटा आमगे चारित्र तशी नाही आम्ही वर्डी करतनी मन्ना सगळं जायते जाणचे मायक मारांगे गेम घुमता तसं आमगे चारित्र आंगाचे नाही बार्किंग सर्वभूतेषु कोहिता सर्वभूतेषु कोहिता सगळं भूत दया कोणाचे विरूप काय ना सत्याचे स्नेह सर्वभूत हिदेरतः म्हणताय सर्वभूतेषु कोहिता असो लेगोला आळस सत्याचे स्नेह श्रीरामा जिवितांतून कंप्लीट कल्यारे विरुद्ध गेलो कोण नाही सत्याले गे स्नेह असलेला काळून आमकां तशें नाही आमकां सगळं कळटा कोण आले गे आता कोणा आता हांगा का कोणा पायार मारकाचो म्हणून छान जाण कळटा हांगाची काय नाही बार्चिंग आहे विद्वान काका समर्थ विद्वान विद्वान म्हळ्यार तुमकां कळटा कळी बसलो एका काय स्किल आसला विद्वान म्हणटा काका समर्थ स्किल्ड विद्येतले मात्र प्रतिपालित ते एप्लिकेशन लेवलार पळोवका श्रीरामादे आशिल्लें तसो लेगो आळस सगळे म्हणतो कशे एक प्रियदर्शना सांगना पळय चमच्याकच इतू सबार मनोरंजन आसले व्यक्तीक श्रीराम आशिल्लो कसो लेगो आळवणे सगळे म्हणतो नारदान निमित्त आत्मवान को जित क्रोध आत्मवान आत्मवान म्हणून सांगले सिंपल टर्म्स आहात रामायणा टायमा ते कोण ये कोण काळ म्हणल्यार आत्मवान म्हणून सांगना पडना कंटेंटेड पर्सन म्हणटा तृप्त न्यायसिल्लो आळवता श्रीरामा जिवितांत छान न्यायता ഒരുപാട് സ്ഥലമായി जितक्रोध कोपूना आमगे गायरी आमकां कळटा द्युतिमान कोन सूयकः कोन अनुसूयकः असूया म्हणना कश्य बिभ्यति देवास्य जातरोषस्य संयुगे जातरोषस्य संयुगे कोपुनाम संगिने म्हळ्यार जल्ल्यास्तने देवमारावरक्यान बिस्वायतालकें श्रीराम देवमारावरक्यान बिस्तालकें श्रीरामा केदाना ते धार्मिक रोषणेन
कितें केल्लें म्हणून सुद्दां कितें करूं तयार आसून देव मारवाडक्यान महाराजा सारकें श्रीरामालें तसले व्यक्ती कोणी आसतले म्हणून चौद्य पंगड गुण कोन्योस्मिन् साम्प्रतं लोके गुणवान् कस्य वीर्यवान् धर्मज्ञस्य कृतज्ञस्य सत्यवाक्यो दृढव्रता वीर्यवान सांग प्रयत्न करता काय म्हाका फाल्यां पळोवन दिसता बसी न्ही आदी मोन्या वाचून न्ही आतां कोश्टीन ते ऋषीन ते नारदांनी गुगेलें हांव अशें ते ऋषी महाराज धंदेती म्हण जाणो ऋषी महाराज ते धर्मवती म्हण जाणो ते स्वाम्यान गेले पट्या तेंच्या मनोरंजन सांगिन आमगेले स्वाम्यान अरे आमी हांगा जाय ते म्हळ्यार तिगे ते खंयचे कॉन्टेस्ट आहा ते वसंत पुजे हाजेर कॉन्टेस्ट आहा सांगे कोणे कितें सांग स्वाम्यान तेंगेन खंय वसंत पुजे वेळार कशी भायर वचचें आतां म्हूण स्वाम्याले क्वेश्चनींग तुमची खूब घालून पुरो जाय तांणी ते चातुर्मास्या असले तिगे सगळे व्हरता कोण हांवें स्वाम्या कांय कळना म्हळ्यार एक 2 वर्सां पयलीं जावन गेले क्वेश्चन ते म्हण चांग क्लियर जावन कळना तें तुझो बापूय दिसना तांगे न्ही काय अशें कांय कोण नाय सान प्राय न्हय पोळो हे पडटा जाल्यार कळ आमकां कांय कळटा हें सगळें म्हणून कळून स्वाम्यान तें शेरीके उत्तर दिलें अरे वसंत बोला काय वसंत पुजा ही तें चातुर्मास्याच्या विद्या समज आमगे धर्मूय तें आमगे धर्म सगळ्या कडेन आमगे धर्मा पयलीं सांगून दिवचें द्वैत सिद्धांता पयलीं सांगून दिवचें ते बगेच्यान खंय ते गेले स्वामी ते सांग कुणेय टायमा भितर तर तांगे वर्क कितें तांगे ड्युटी तें तांगे धर्मूय तें तांगे धर्मा पयलीं जन सांगून दिवचें तें लागीं तांकां एक फाल्यां पळोवन एक हें येता तुगेलें सांगून दिवचें जाल्यार काय मुखार वचना म्हळ्यार एक विश्वास एक फिलींग तांकां येता एडेके दुसरें एक फिलींग स्वामी आयलें ना तांकां 2016 मे 28 लेक्चर आयकिलां कळटें डबल जूनियर स्वामी शिष्य स्वामी हांगा बसून उलोवन तांकां सांगिलें अरे व्हडल्या स्वाम्यान आतां कोणा उपदेश दिवच्या सोडलें खंय ते खंयचे कॉन्टेक्स्ट सांगीन स्वाम्यान हांगा फुटबॉल क्रिकेट लुडो चिट्टां खेळू सगळें ताकदी जावना म्हणून येता व्हडल्या स्वाम्यान त्यारे खेळटाय तुमी आमी सांगलें कोण आयकनाय स्वामीक तर तुमी त्यारे म्हण तुमी जबाबदारी तें म्हण तें गोश्टीन स्वाम्यान जुनियर स्वाम्यान निघून हासतील की हांगाच्या हांगा स्वाम्यान सांगिन व्हडल्या स्वाम्यान उपदेश दिवच्या सोडलें तें म्हळ्यार सांगल्यार कोण आयकनाय म्हण निराश तुमी स्वाम्या जिवितांत अवसान घडटा मनशांनी आमगेले समाजान सुद्दां एक निराश येयली सांगलें आयकनाय कोण स्वाम्यान तें जामच्यांनी उपदेश दिवचें सोडलें कित्याक कारुण्य भाव तें गुरून सांगिल्लें आयकिल्लें ना जाल्यार हाजें फल जाम सिंपल जाम आयुर्वेदा टेक्स्टान सांगिना माथ्यार सामकी ना आयुर्वेद ग्रंथांत माथ्यार सामकी नाशिल्ल्यार वखद ना ॲलोपॅथी आसा तेंशी तशें आसा तांकां वखद देन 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 तांकां हेंकां हें करता आळो वतलो ती सामकें एलांचेरी आई आयुर्वेदान कितें रश्या येयल्या कारण तें गुरू शाब मेळ्ळें गुरू शाब मेळ्ळें रश्याना त्या कारुण्यान आमगेलो आयकनाय निगून स्वाम्यान सांगूचें रावलें तसलें फिलींग वाल्मिकीक येयल्लें आसूं पुरो तें देखून मात्र तें चौद्यंत दुस नारदांनी गेल्लें कोन्योस्मिन् साम्प्रतं लोके गुणवान् कस्य वीर्यवान् धर्मज्ञस्य कृतज्ञस्य सत्यवाक्यो दृढव्रता नारदवळीच हांगा सगळें उत्तरां दिता आसूं आतां सगळें तुज्या बिल्लोय हाळो सगळें मागीर नांव सांगता कथ सांगता ब्रीफ जावन कथ सांगता तें रामायण आमचें रामायण सांगप वाल्मिकीचें तुवें चांगोण आलोचीची करी आनी तुज्यान जम सगळें करी म्हण ते गुण पायंच्या तेंच म्हाका एकूण करूं येता निवान चड ब्रीफ जावन सांगलो थिंगेले न्हू म्हाका कांय तें केर जेन्ना धर्म वीर्यवान म्हळ्यार
गुण श्रीरामाच्या स्ट्रॉंग जानत आमकां विश्व जमच्याना 14 वर्षां श्रीरामा वाल्मीकि विश्वामित्र गे रान्नाक गेलो बाप्पा इश्टांक गायना त्यामुळे बाप्पा करता योग सांग होता कांय कळना म्हळ्यार विश्वास बाप्पा बाप्पांक तशी चेडूंक कांय कळना म्हळ्यार बुद्दीचो बाप्पा चेडून जाल्यार वाटेके प्रायजले आका कांय कळना समजून बाप्पा बाप्पा तशें चिरले तर श्रीरामाक वाल्मीकि के वता विश्वामित्र गे वता आनी आदी चेंज ताटाका आतां म्हाका पान सांगिने स्वामी ऋषीन सांगिन सगळ्यां तुमकां वळखां ती ताटा गेंच्यानी रामा ಸ್ವಲ್ಪ ಸಂಶಯ ಬಾಯಿನ ಮಾರ್ಕವೇ ಈಗ ಅಪಾಯ ಪಡ್ತಿಗೊಂಡು ಪೆಟ್ಟೋಯ ಈಗ ಈಗ ಶಕ್ತಿ ಮುಗುಣ ಕೊರ್ಸಿ ಬಗ್ಗೆ ಯಾನೆ ಬಾಣ सोडून ಈಗ तिक कोपेन धोर होईली काही ताटागा म्हळ्यार व्हडली राश वाल्मीकीन सांगिन विश्वामित्रान सांगिन तू हांव सांगिन तुमकां केल्लें ना न्हय जे तशें ती आनी तिका धोरू जमना म्हणून तिका ते रामान दुसऱ्या रामबा काळनी मारला आनी पुडी फुड्डी जाल्ली काही 14 वर्षां हांगा 14 वर्ष बोमचे केल्ले एक मन्ना फोटो काडाय आनी हांगे आमी ओन स्टाफ बॉक्स कराय हांगा रब्बे आय हांगा खंय ताट गेली जाल्यार दवळां भितर मागीर हे कन्ना तरी आसूं तिका देखून भेल हे तसले ताट हे हांगा राबून वाटके बाणा ताट श्रीरामान फोटोन नाशिकेची काही ताटा आपण नाही त्याच्या मरीचे सुबा वयलो मरीच मागीर मरीच्या 800 किलोमीटर डावन डांगा मारलो म्हणटा एका बाणान त्याच्या मरीच्या मागीर राम म्हळेन शब्द केल्यार भय्य तो राबे कडेन उतवतलो ते राम म्हळेन शब्द रामू जांक म्हणून ते रांजे तोडे गेले ते जाल्यार तो तवळीच ताका कडकडे तोलके सुबा दिमशी मारलो सासू कडेन राष्ट्रान दिमशी मारलो थंय आमच्या आनीक आणि इसकून चांग क्लियर जालें 14 वर्षांचे ऋतु सभा शक्ती सुटल्यारी एक वीर्यवान बंदे तेन्यान वट्टेके खरा दोष ना दिमशी मारता वट्टेके तागे 10 पटाळा दिमशी मारता राम वट्टेके तू वच लक्ष्मणा तुगे नांव अशें काय नाम समून बेटे लक्ष्मणा आनी ते बी वरची करता तुमकां वाल्मीक 10 पटाळा करा वट्टेके राबून दिमशी मारता सुबाहू मारीचे दिमशी मारता सुबाहू खरा दोष ना दिमशी मारता कुंभकर्ण दिमशी मारता मनोरंजन वाल्मीकि पट्टिंची जाता सगळ्या मंकडे सुग्रीव सगळं चोवन धामलिंग हे कुंभकर्ण आहे तुमच्याने तुझं व्हडलें साधन येता सगळे वट्टेके राबून तुमी सगळें मारले जाय हेज्या एक लीडर आहे क्वालिटी तांकां केला वट्टेके राबून कुंभकर्ण दिमशी मारता रावणा दिमशी मारता सगळें वीर्यवान आशिल्ले काळा मातून जमचें तें आम्ही सांगेन ते आनी चेडूवान काय सगळं ते चेडूवान आमी घेना इतक्या तुमी हांगा खलताय तुमकां टीडी स्कूल न्हय अयो टीडी स्कूलान नायतेच टीडी स्कूलान ग्राउंडान नायते मारतले हांकां हे हांगा बोन खेळताय आमी जाणत नायताली मारून घेवप बसेंदा हांगा खेळा बसेंदा हांगा आत्तां नायताल मारता पळय आमकां तेच वेळा आमची सुद्दां आमी उलोवन जागेल्यार जीब दिसतली आनी कांय न्ही ती जीब आंबा बशी व्हडली जीब चेडूवान तसा चेडून जाता धैर्यवान 14 वर्ष राम कोण ते पळय हांगे चेडू म्हणून ते तांगो कारण ताणे क्वालिटी आयकुच्या रसपत जाल्यार ही जिवीत आडकल्याच्या आनी त्या धर्मज्ञ दुसऱ्या क्वालिटीचा वाल्मिकींनी नारदान सांगे धर्मज्ञ आमकां म्हळ्यार मिसअंडरस्टँड करता साधारण कोणाक नासलेली एक बुद्धी ती धर्मज्ञ म्हणटली शेरीतले बेश्टे ती म्हूण कांय कोणाक कांय कळना कोर्ट जालें तें कोरूपण जालें काय ती म्हूण कांय कोणाक कळना ताना उदाहरणान केन्नाय सांगप बसा हांगा खंय ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळ्यार ताना उदाहरण केन्नाय सांगप बसा एकदां उलय तरी आमी ती कोरकाय ती कोरूपण मनशान क्लियर कोण आमगे धर्मग्रंथांत तें केल्लें कोरूपण जालें केल्लें ताचें फळ दिलें ना आमी ती करता न्ही आमगे कशें तशें काय आमकां भयंकर नोळेज इतकी कोरूपण म्हळ्यार तेंची करता सगळीं जवरांतले हे तुमी दवळला नरतरपा एक मांड बेसलो चल्ला न्यूजपेपर वाचून एक न्यूजपेपर वाचतलो आनी एकलो ताचें लेक्चर जवरांचें जावन म्हणजे कांय न्ही दवळां केलकां नोड्या देवान नरतरप काडवा 1-2 मिनटो आशिल्ले पळय ते भयंकर चर्चा हे चर्चे काडून मिनिट गांडले बेटले आपण सांगा डिसिशन काडूं म्हळ्यार म्हणटा हें कांय ना
दौलांत देव विसोड काय करू पण देव लागते देव सोड कसो नसू पण तू सांगेल सगळं सगळं तेव्हाच हे ಒಳ್ಳೆ ಮಲ್ಗಡ್ಯಾಂಗ್ ಕೈ ತಂಗಸಗ ಬುದ್ಧಿ ಚೋಡಲೆ ನಾನು ಸಂಗ್ಯಾ तेरडो एक बना चौथे दिसा लास्ट प्रोग्राम दे दौलांत केल्यार बाय आम्ही लो लास्ट प्रोग्राम पल्ले के बुजा देव दौलांत बाहेर येतला रथा बुजा शिगे केलो प्रोग्राम चौथे दिसा म्हळ्यार पांचव्या दिसा अर्ली मॉर्निंग 3 वर तोटा मागच्या बरोबर केन्ना पल्ले के बुजा रनिंग केलेली एक चल्लो एक पण 16 वर्ष 18-20 वर्ष होते ಒಳ್ಳೆ ಮೊಬೈಲ್ ಗೆ ಮಗ್ಲೆ ಬಂತ आवडतं गेलं किती फोटोग्राफी कडे होतं म्हणता मग फोटोग्राफी काल परिस्थिती नाव चोयले दगड चमचाने लागी वचून चमचाने का तोसीन मजा येतं पल्लकी देव पल्लकी होता तोसीन मजा येतं तिच्याहून कार होता धर्म बुद्धी ना अनेक एक उदाहरण कलकानोडे तेच दिसा शिवेली देवेलो शिवेली अस्थि बड़े चोट बगे जान अल्प अस्थि संतान चेडून सगळे चढताय भयंकर असोच तो चेडून तम्मी रापो मो वळन शब्द नंतर बगकण काय ना चेडूवा देवा नडे देव अस्थि बड़े देइलो आता बलतांदुल अस्थिर चोट बगे सिगे प्रार्थना चेडून तम्मी डायलो मरताय संतान इंस्ट्रक्शन अरे मो तुम्हाला योरे अरे तुम्हाला आन्सर तत्संतक वर्तमान धर्म बुद्धि तीरनति लक्षण अंगने संस्कार दिलेली कल घर करतो संस्कार इतके घर करत बाळगतली असले असताना त्यांना तांकायला नॅचरल जालेत अजो ओटी म्हणून तांका काय ना बाऊले धर्म बुद्धि नतील असला का आम्ही टेक्निकल मसलारी ताका पाप प्रायचित्त जाणत देवा दौलायन केले पापा प्रायचित्तन काय नाम नारायण कवचम मनोहर ज्ञान सांगितलं देवा आम केले सगळं त्याचे तू मापक मग प्रायचित्तन आम करतो देवाने आम करून ना देवा म्हणून नारायण कवचा एक श्लोक असं देव अवहेळनम अका प्रायचित्तन बघून तीर्थ कोरका समेन सबस्टन्स कृतज्ञस्य तिसर क्वालिटी नन्नी मुझे सांगतो श्रीरामान जीवितांत ഏറ്റവും दक्क्याने एक क्वालिटी नन्नी म्हणतो तुमका कळतं ते संदर्भ श्रीराम राजन सोडता रान्ना येता गंगा तीरम येता हांगासून क्रॉस करचे बेगीच्यान गुहा येता तो बोटी अरेंज करून दुसऱ्या दिसा श्रीरामा पेटेला बसता तो ते केवटा ताणें केल्ले दंडाक श्रीराम सांगता म्हणजे काय ना तुका विचारता तो कितें दिमक म्हणून काय ना म्हणून तो केवट सांगता तूं काय दिमक नाके म्हाका तूं तिरिचेत चल्ले घेता म्हाका एक दर्शन दिल्यार श्रीराम तिरिचेता 14 वर्षात तरी आनी आद्य मॉर्निंग येता तो केवट आहे म्हाका खूब आम्ही तिकडे आम्ही एरोप्लेन हाडून तेंच्यानी आमकां सहाय्य केलें कोणाच नुजल्यार तशें पांडे पयलीं तांदुळान सडतली आमगे काय तशी श्रीराम तशी नाही करेक्ट ते केवट आवडलो संतोषान ताजे उरलो ताकाय गुहा लेगीत ताकाय अयोध्येच्या इन्विटेशन दिता म्हणून वाल्मिकी हनुमंता लेगीत तशें संदर्भ हनुमंता लेगीत हनुमंतान एचो व्हडलें काय तिरचेंच्यानी लंका वचून मेसेज गेलेंच्यानी श्रीराम सांगता तुका तिमच्या म्हणजे काय ना हनुमंता अस्तागे एकच मिगे देह मात्र दाखवून देह हनुमंता पडतो श्रीराम ते अवतान हनुमंता अयोध्या वचून तर थांग वचून हनुमंता जाम जालें काय करता तशी ഒരുപാട് രാമായണ एके क्वालिटी काय आसले बेस आसले ഒരുപാട് काय रामायण तुकां चड वचन आतांक काय व्हडलें काय ना म्हणून कृतज्ञ सांगिना व्हडलें आमगे काय रिंगोच बघे काय दिलें नावें तशी पुचम पाय्यांत पडटलें ला म्हाका ഒരുപാട് ആളാंक आसता एक घर बेंगलोर वचन साधारण गेले हांव सांगता बरोबर
तो तांगे लगे तांगेले अनुभव सगळं खाली राबताय तांगे रात्री सी तांगे प्रो ये लेक्चर की डायलॉग डिस्कशन चा पोचले ते वाय सांगताले आम्ही ते समजू तांगे राबल्या तांगे रिमून तो आम्ही ते पंधे पे तांदूराम गेल सांगता ते गाडून देता एकी पण त्यांनी काय नाही आम्ही शिकले नाही आणि सांगू नका म्हणे gagalta ang जो चेहरा वचन आणि त्यामुळे मग टॉपिक जायचं का वाटलं ते सांगू मला सांगितलं की झालं ना आमच्या आणि पहिल्यांदा रिस्पॉन्स ना tangengai nya bitter chance ne osilo tangengai nyam chani magiri baggan tang alternate arrangement nyam chani ka asye nanni ke limonoj udgatu na nere opposite challe demu kargel apun bayangkar apet todaga amme kelle chankona kona kai lek dabar nahi kawai amme kene ballaga lamenta je history boron काय मुस्लिम मधला ठकून दवरतनी आणि सुद्धा केले ना अरे तो तर दुसऱ्यांच्या कोण ना उडगाल केनी असं जाण के नेक्स्ट टू माहिती कंप्यूटर मेमरी म्हणते कंप्यूटर दोन टाइप मेमरी आहे एक ना टेम्पररी मेमरी म्हणतात डेस्कटॉप वाले मेमरी एक ना विथ मेमरी आमच्या आमच्या आम्ही कोणागे आमची केल मुस्लिम आमच्या मेमरी डेस्कटॉप मेमरी अल्लाह गुणे आमची केल मुस्लिम भयंकर जन्म जन्मांतरान करतात परिपाडस धर्मज्ञस्य कृतज्ञस्य सत्यवाक्यो दृढव्रता सत्यवाक रघुकुल रीति सदा चली आई प्राण जाय पर वचन न जाय म्हणते स्टँडिंग इन्स्ट्रक्शन तर ते कुटुंबारी वाक दिले നടന്നില്ലെന്ന് ദശരഥാണ് സംഗീതത്തിൽ മനോഹരൻ തസനേക എന്ത് സംഗീതമേ ഒരുപാട് എക്സാമ്പിൾസ് രാമായണം श्रीरामन सांगीन काय केले उदाहरण सुग्रीवागा दिक्कुचे वेळे तू एंकायरिंजल सुग्रीवा तुगा सिंहासन तिरचमल तुगा अन्ना आम ताटी करी आनु कोण बाली कोण इस्तिकल काय ना ताने सांगू दिक्कुचो थोडो एग्रीमेंट साइन केले ऑफर आहे दिले मध्येतन काय रे म्हणून दिला यो आळो भयंकर साधन म्हणून राम काय मग हायजो मग काय जमना गया त्याची ओळी पिची मग कॉन्ट्रॅक्ट सांगेन काय कोण तो रिपोर्ट एक्झाम्पल ते रामायण चढ वचन त्यांनी गेल्या रे एक म्हणून वचन दिलं वचन हे ते सांगेन म्हळ्यारे असं एक क्वालिटी गुण आमच्या जीवितांत दिल्या रे आम्ही पुरुषार्थात जीवितां लक्ष्य म्हणून कमान दिल्या रे असं ते गुण आमच्या जीवितांत येताय ते पर्सेंटेज ಸ್ವಲ್ಪ चढ जाताने ते चढ दिल्या मग आमका संशय सुद्धा मावेली किवयल्यारी मागल्यान आपल्यारी कोळपंग ना हरिचंदूर नक्का म्हणून नाळ गेम वचो काय कोळपंग आमका आमगे एक काय राखे आम्ही सुंदर बिवेची आमके व्हॅल्यू बेस्ड जीवन जीवन कृतज्ञस्य ते वायनाडाची अंतो बिसेरियता वायनाडाचे चेडवान इंगिन क्वेश्चन तातू चांग क्लियर जान हांव सांगिने जिविता तुका ते मागल्यान बॅकग्राउंड ना दिवन हांव सांगता जिविता ओर्थुमान अंदिल्या मगेरी या संशय काय सुन्ना जीवितमच इस्तिमन मन अंदिल्यारी अथवा वाल्मीकि रामायण अंदिल्यारी तसे एक संभव वाल्मीकि सीते पत्ती सीते रामचंद्रान सोडली म्हणूसल्यारी तांतू काय अपागत काय जान काय ना तांतुगाई बल्ला जान काय नाही त्यामुळे जीवितांतून एक अनुभव जातो जीवितांतून एक मेसेज जाय आज आमकां चिन्ह काय सगळं आम्ही ते मोर भितर काही गेम चालचे नाही आता मी संपादित केलं सगळं एक दिवस तर सोड का म्हणून काय रे हे जीविता एक संदेश ते मनान दिले मुसल्यारी श्रीरामान सीते सोडलेला तू काय अपागत ना सांगे ഒരുപാട് ഡീറ്റെയിൽസ് दिवं वचन दुसरे मग ते सीते तुमगे देव मारा करताय न्हू म्हणलें का तातूं चडान एक स्पश्ट करता मग दिसता निघून हे मिलन म्हणून सांगना पडना एक कोटी खेळ आसा ഒരുപാട് मिलन रामायण उदाहरण सीताराम मिलन आसा सीता श्रीराम विश्वामित्र मिलन आसा श्रीराम
ഹനുമാൻ മിलन ഒരുപാട് മിलन തന്നു ഏറ്റവും സ്ട്രെസ് ഭरत मिलन यांतून सीता मिलन കളയുന്നതിൽ അതിന്റെ ഉദ്ദേശം അങ്ങനെ അറിഞ്ഞ contemporary issues ಮಗಲಿಸನ ಏನ್ ಕಾಳಾರಿ ಸ್ವಲ್ಪ ಏನು ಕ್ಲಾರಿಟಿ ಮೆಂಟಲಿ ಮುಂತ ರಾಮಾಯಣ ಅಂತೂ ಸೀತಾಯ ರಾಮು ಜನ್ ಮೆಲ್ಲನ್ ಸಂದರ್ಭ ഏറ്റവും മനോഹരം രചിക്കലല്ലോ കവി तुलसी गोस्वामी तुलसीदास वाल्मीकिने का स्वीपिंग स्टेटमेंट इन द एफेक्ट ഒറ്റ അടിക്കത സീതാരാമുജാസിന്റെ സന്ദർഭം എങ്കിൽ നിലരി മനോഹരം ഞാൻ വർണ്ണിച്ചിക്കലെന്നെ ഗോസ്വാമി തുളസീദാസാണ്. 1500 വർഷം 1500 16th സെഞ്ചുറി ഇവിടെ ഞാൻ നടന്നല്ലോ സംഭവം ഏറ്റവും മനോഹരം ഞാൻ വർണ്ണിച്ചില്ല ದೇವತ್ಲಾರಿ ತ್ಯಾಂಕಿಲಾರಿ ಆಮ್ ಕಾಣಿಸ್ತಾನೆ ಈಗ ಜೀವಿತಂದಿಲ್ಲ ಅಷ್ಟು ಆಮ್ ಕಾಣು तसलेक असलेक श्रीराम जांसन जीवितांत एक असलेक एंडैल्या मलांगल्यानी संस्कृत ककलता सगळं शाश्वत ज्यांका आयना जीविताम श्रीराम विश्वामित्राली नावचून तिरचेता विश्वामित्राकडे मिथिलापुरी हिंदू सीते वाटी जमचा होता धनुष्य जमचा होता वाल्मिकीकडे ऋषी महाराज कुठं वाल्मिकी येलो आणि कुठं श्रीराम लक्ष्मण येलो म्हणतात रामायणा संगीने ते संदर्भ काणो तुलसीदास गोस्वामी ഒരുപാട് വിവരിച്ചു श्रीरामान मिथिलापुरी यांच्यानिक हांगा रस्त्याकान लक्ष्मणा तोंडाचुमच्यानी श्रीरामाने संख्ये एक गांव चोंक म्हण दिसता लक्ष्मणा गुरु अन्ना सांगू भैया गुरु सांगू गाजाम ना मगे आता गुरु म्हणून या गुरुला आता तुमच्या गुरु परमिशन नाही तसं नाही तर श्रीराम दिसताना लक्ष्मणा म्हणणं गाग्रो सब भावा म्हणणं दिसला ग्रोनार्ती कसं बघितल्या विश्वामित्राचे निंगितलं श्रीराम एको चिंबवणे त्यावे ओ उचाई तीन यांचेरडू वाल्मीकि मनोहरnya अंदवर तुलसीदास मनोहरnya अंदवर निचिकता tanginne dress tanginne deha tanginne रूप सगळं ते रोटारम जाणीगच आलं सगळं धानम चाराम प्रत्येक चिंचेरडू सगळं धानम चाराम मिनके श्रीरामा के लक्ष्मणा के आपकोट से बगे जन धानम चाराम मिनके आपकोट से बगे मात्र नहीं त्यांनी सगळं वाटादा कोणींची बगे ज्या तुम्ही त्याइले नेकर देव त्या टाइम समोनी दर्शयाचम चात धनुष्याचम चातेले समोनिका त्यांना कोणींची बगे चेरडू सगळी चेरडू वांगाई जामेरा बोल गावा चेरडू मात्र नाही असेल आणि बाकी असेल ने प्रायजले बायलो प्रायजले चेल्लियो सगळं डायरेक्ट तुमच्या जायना श्रीराम हे कंट्रोल असेल नाही ती वाल्मीकि तुलसीदासांना ते घरामित करतना मगल्यान रामचंद्राची तैकी रामचंद्राची लक्ष्मणाची तैकी त्या संदर्भ च्या मनोहरnya अंदवर निवेशता निरचित सहज सुंदर तोबाई होई सुखी लोचन पदपाई जुगति भवन जो लोक लागे निरकई राम रूप अनुरागी मनोहरnya अंदवर निजेरता बायलो तो सगळा सौंदर्य तिला अडकण्यास श्रीराम कोणी ग करतो नामकला सहजन्य असे सौंदर्य आता सगळं फेरन लावली लांब लांब करतो सौंदर्य देणं बारबराने चेहरा राहायचे करतो सौंदर्य मुदियाळ के 14 वर्ष सान टीनेजर मुदियाळ के सु काळो ते उलटून रस्त हासून तोंड तुमच्यानी कोणाला बुजाय नाही घेता ती सांगता मी तर मुलगेच आहे की निरखी सहज सुंदर तौबाई होई चुकी लोचन फलपा डोळ्या आमगे डोळे पुण्य केले की श्रीरामा म्हणत केले व्यक्ती दिसून डोळे केले पुण्य म्हणून बायला तामे तामे कई परस्पर वचन सप्रीती
सखीन कोटि काम छबिजीती कामदेव सासू कणकीन कोडी कणकीन कामदेव एकसानी एक सला एक व्यक्तीचे रे बेसल्यारी श्रीरामा ब्युटी मॅच करून जामना बाई लवले तेता मिळतात तुळशीदास हा एकदम क्वालिटी असा सिंगारी पाचक्य सांगतो काही कंट्रोल असतील त्यामुळे तुळशीदास हा बॅकग्राऊंड आहे एक देशम ते चिन्ह महावृत्ती घेतला व्यक्ती असतील तुळशीदास भक्त विजयांचा बसल्या कसले बाप्पा बदलल्या सांगून आणि कोणातील बल्लाव पण सगळी चोन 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 तिच्या एक दिवस पेट्टन मार दिलो जाणता तर तुळशीदास पहिले पळून ते पांडे काय रे म्हणून दोन ते विवरची करता सांगणार संबोध विवरची करता त्याने कोण काय ना बाबा यान तुळशीदास आधी पोय ना त्याला रे आज कधीच जा हो चिंता मग कहते परस्पर वचन प्रीति सखीन कोटि काम छबिजीती सुर नर असुर गण नाग मुनी कसन कोणेला रीते वेळे श्रीरामा ब्युटी मॅच करू जमना शोभा असे कहू सुनी असे नाही असं एक ब्युटी असं एक सौंदर्य मॅच करू जमते सौंदर्य के रामा देखी राम छवि को एक कई जो जान के यह बरो आई तवली त्यांनी तीर्मानिച്ചു गेले धनुष्य നടന്നില്ല काय നടന്നില്ല त्यांनी तवली सांगितले आमगे सीते पट्टीजवळ आळू जोची अनेक अक्का ഒരു പക്ഷേ जनकान असं देखील म्हणतल्या तो सगळ्याला यज्ञ सगळं सोडून असं या कवारती कोणतीच्या त्यांच्या तसे तिले गाळू काही श्रीरामसून पहिलं डिस्कस करताय म्हणून तुळशीदास देखी राम छवि को एक कई जो जान के यह बरई चले गे रामा तवली एकले संशय दिसलो सांगूस सुकुंद काय आरोग्य काय ना श्रीराम काय 4 वर्ष ते दिसताना जमचा चान्स नाही त्यामुळे वार्टे करू चान्स नाही त्यामुळे रे धनुष्य जुदास ते धुल ते बिल्ल बोकी करू जास्त नाही काही थोडे कला नाही सांगता अत्यपती आता माहिती ऐकी नाही काय तुझी सांगत काही यो वाल्मिकी लगे विश्वामित्र अल्लेले विश्वामित्र लगे ललतो राया होत गए अयोध्या सुन गए या तेले रन्ना कुन ताटका मान सुबाव मान मरीचा धमधांगाम सगळं एरेला आळ गए चमचा तानूस दिला रे आळू मोशन ना कयो एनिगुनो कसम के सुपण के अजबती यो सीते पटी दिला लाळ एटलीस्ट हम कसम के सुपण के यह प्रतीति परिहरे उन रे आमके एटलीस्ट आमका अजबाचे संशय यो सुपण के सुनी हर्षि सब सखी सयानी यही अति उत्कंठा जा तवल ये जन्म की सीते केमचे सुंदर विवरची करता तुळशीदास ये अच्छी बात है पैर लज्जा नहीं होता है आने एक रोडा वेल्यान सीधा दवळायचा तर सीतेले येईन सांगताय ठीक आहे सर की सांगताय केवढा आळवलेलं असं चोमचाय ती चांग दिसत म्हणजे गावांतून सगळं शेरडुय बायलय दादूले सगळं अख्खा मागलाय पडलाय की तर दुःख चोमकना होय ते कोणी सीते के दिसलं नाही याच्या इलाची नाव सीते प्राय 7 वर्ष 6 वर्ष झाले 7 वर्ष 7 वर्ष म्हणतो वाल्मिकी सांगा श्रीराम 16 ही प्रसाद एका लोची कोणती स्वामी सांगेन काय ते चेरिता कॉन्टॅक्ट तुम्ही त्या आता झालं जन चेंज नाही असं पण ने असतंय 7 दिवस 8 दिवस सगळी झाल्या मग रांग मग आगे दवळा पाय पडून नाही काल करे बघ गण सगळं नरंजन होतं कसला एक सुंदर होता बोलणार रंजन जाऊ कशी ते गेला असं नाही तासु बचन अतिशय ही सोनी नरसी लागी लोचन आकुलानी ती काय बोल कंडेल की मग काय चोयलाची
7 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಸಿಗ್ತಿ ಅನೇಕ ಈಗ ഏറ്റവും ഇഷ്ടപ്പെട്ടതിലെ ಸಖಿ ಮುಖಾರ್ದೋನ್ ಬರ್ತದ ಸೀತ ಬತ್ತಳಾಯ್ತು ಬತ್ ಅಂಚು ಅಂಚು ಒಂದು ತಕ್ಕಂತ ang ഏറ്റവും important സ്വാമിയൻ മിസ്സലൻ പോയിന്റ് തുളസിദാസ് സംഗത तासुवचन अतिशय ही सोहाने दरद लागी लोचन अकुलाने चली अग्र करी प्रिय सखी सोई प्रीति पुरातन लखनी न कोई ये पॉइंट स्वामी मना जानती है प्रीति पुरातन लखई न कोई अन्य दोघे ज्ञान सिलते पुरातन ज्ञान सिलते प्रीति कोणाकडे ना मिसिंग पॉइंट ते अर्थ कोणतीने श्रीरामान दशी गेल्यांची ते दशी गेल्यांम समुच्या वस्तू ना इनडायरेक्ट ज्ञान सांगितलं तुळशीदास श्रीराम म्हळ्यारी परब्रह्म सीता म्हळ्यारी महालक्ष्मी ही मनुष्य रूप दोन इल्यारी तांगे पांडे विसर्ग म्हणून आम्ही विसरताय आम्ही गेल्या जन्मी ती गेले म्हणून आमकां कळना खंयचे कळया केडो जाम पडले म्हणून आमकां कांय विचार उदगासूय ना आमी ओळखता जाय पांडे अशी चिंता म्हणटा आधीच्यो जन्म जाम गेला चुकून हो गेले जन्म किडो किंवा बाळाचे हय बाळां सगळे जाम पडले आळां सगळे अशी पावडर सगळे लांबवताय आमी श्रीरामा तशी नाही परब्रह्म ताका पांडे काय रिंगलता आनी यमचावची काय रिंगलता सीते काय करता हे सगळं मनात दवरून त्यांनी केलेले लीला म्हणून तुळशीदास सांगा असं कही फेरी चित येते ही ओरा सिय मुख सती भयनयन चकोरा श्रीरामन दूर होऊन सीते दिली श्रीराम फ्लॅट असं म्हणतात सांगवे मन कोट मन द्वारा में श्रीराम वाह चंद्रमा मडस मुगेंदी ಎಂತೋ ವಾಂಡ असके हे फेर चित येते ओरा सिय मुख सती भयनयन चकोरा दिक्कुनिकच मगे श्रीरामा डोळे पोटी जाने के चोमरा बेके देखी सिय शोभा सुखी पावा हृदयसरात भजनुन आवा त्यांनी खूप संतोष झालं काही श्रीरामा लक्ष्मणा सांगितले ब्रह्मान भूमीवेन सगळं सौंदर्य विदर केले सौंदर्य कसला रांड भरले मे म्हणून म्हाका दिसत की तुझं बार बंगेची लाळी तसेच दिसती येता श्रीराम एकले सांगता लक्ष्मणा कळना मी मन आगे पडपडायचा ते सीते दिक्कुनी मी मन आगे पडपडायचा त्यामुळे मग कळना बेगीन तुमच्या साईड आगे पडपडायचा वाल्मिकी तुळशीदास सांगता जासो बिलोकी अलौकिक शोभा सहज पुनीत मोरु मनु शोभा मेगन राईट साइड सगळे पडपडांच्या आरामी श्रीरामा ते लक्षण आमकां घालता दादल्यान राईट साइड पडपडांच्या आरामी रे तिगीच्या अंजाम चावत म्हणटा तिगीला गुवत म्हणटा बायलांनी दावे साइड मारता म्हणसले तांकां तिगीच्या अंजाम चावत ऑपोजिट जालें म्हणसले तांकां जाल्लें म्हणटा तेणे मागीर श्रीराम लक्ष्मणान सांगूचें काय रे आमी अर्थ कोरता दिलें आमगे आतां न्यू जनरेशना मनाक कोरता दिलें रघुवंशीं कर सहज सुपाऊ मन को पंतु पगुधरई नको मोहे अतिशय प्रतीति मन केरी जय सबने पर नारी न हेरी लक्ष्मणा आम्ही रघुवंशा पटेन पहिला आम्ही ഒരിക്കലും വല്ല വിചാരം വന്നായോ ನಿದ್ದೆಂಬಳ ಎವಳೆ ಸರಿಯೇ ನಾಮ್ಗೆ ಮನ್ನ ಎಲ್ಲಾಸ್ತ ನಮ್ಮೆಗೆ ಮನ್ನ ಯ ವಿಚಾರದಿನು ಇತ್ತಿಮಮ್ಮಕ ಮನ್ನ ಜಾಯನ Nasito kenya ulo matay सीता सीते मुखार गेले सखी दिपून धावने तर सीते संगता चिल्ला गेलं ते सीते जैता
सीतेन जुमचन थंगरा बिल्दी कुनु रात्रि रामानी कुनी कचे पट्टडी के सीतेन रांगोन चेले नि दोळे दंबिल के सीते थंगरा बिल के सीते ती दोळे दमुरा बिल के सीते श्री रामा जुमचन पाय तोटा मते केंचो नु दोळा मुरा बिल ले सखे वड्डी सीते इत्तिगितून ध्यान करता ध्यान सगळं मग गिरकेल्या बरोबर काही मुकारेंना बिलते सीम मसरेचे चेर डुवांचो आहे काही सीते दिसताना यो नक्कासिंदमो आणि संख्या आणि पुरो पायचो आणि पायी व्यास मग त्याच्यावर तू सीते म्हणालेलो ती सीतेन बाई बिल्लेल्या म्हणत अच्छा आम्हा चौकल के सांगाच्या आम्हा चौकल के काही जगन नाही सांगा आणि आम्हाला मग त्यात घालू जावत आहे ठेके नयन रघुपति छवि देखे पलक निहु परिहरि निमेषे अधिक स्नेह देह में बोरी सरद सती जनो चितवच कोरी एक पण केंदी केलं श्रीरामा डोळे दांपिल के डोळ्याच्या पत्ती कवड केलें नी भितरला के अर्ध्या भितर ಒಂದು ವಳಕೆ ಬಿಚಾರನೆ डोळे दांडी गेली के सीते नी सीता घरकडे तीर्थ गेली इन्यामगिरी श्रीरामन वर्णी जगतला श्रीराम सीतेचो गुरु लेता गुरु सांगत काय रे अमके मर्द काय रे अमके सगळे झाले ना समोर आम्ही वार्ता करायला काही नाही सीते दिकेली गुरु विश्वामित्र बासिल मग श्रीराम निद्रे पडत गुरु शुश्रूषक कोण ज्या श्रीरामचे निद्रे पडत निद्रे पडून का श्रीराम केलकार पूर्णचंद्र मुद्दीच्या दिकून का श्रीराम इमॅजिन करतात प्राचिदिते ससे उयवो सुहावा सिय मुख सरिस देखि सुख पावा बहुरी विचारु किन मनु मोहि सिय वदन समह हिमक नाही स्वयं चंद्रमादि कोनी फुल मून पूर्ण चंद्रादि कोनी का श्रीराम मिगल सीते सीके मिगल सीते ने तोंड सीके पूर्ण चंद्रामड त्यांना तवळी श्रीराम दिसताना अय्ये श्रीराम सीते तो मिगल जल्ली सांगा मिगल सीते शिकाय नाही काही त्यामुळे चंद्रेमो उदिजता अस्तमियता मिटा समुद्रांग जन नाही मरण नाही जागे मिटा समुद्रांग मात्र नाही जागे तोंडात कालबाणच विषय केल्या म्हणत ते मात्र नाही आता डिक्लेअर केले जन सगळं कवी बरोन जायगेन सेपरेटेड बामून दुबई असल्या बायला चंद्रमा जेवण रडतले त्यांना साधारण सांगा बस कवी महाराज दुःख तुमच्या अळू गयो चंद्रे मी गेलची तशी काय काय नाही घटई बढई बिरहीन दुःखदायी कृतई राहू निज संदेही पायी कोक शोक पद पंकज द्रोही अवगुण बहुत चंद्रमतोही चंद्रमा वगैरे कोळपले राहू खातोली गेलची ते आमच्या निमच्या काही कोणा उतून कोळपास यो समुद्रा मुठा उदकांत जन्म जाता मरता आता म्हणजे एडके सांज जातलो ओट जातलो गेलची तर तशी काय नाही जाणं ते म्हणा मात्र नाही आका राहू खातलो आगे तो डाबी सगळं नाही ते तशी नाम आलो चिकन श्रीराम ते निर्देश बोलकी एक दुसऱ्याली काही मागीर मुखार गेली श्रीराम सीते धनुष यत्नी जल्लो तो तांदू श्रीराम एसी जनते मोडलो सीते वाटी केली त्यांचं चरित्र तांदू असर तर तो आम्ही म्हणा गो गेले काही आणि चोद्यम बेंगलोर चोद्यम येता आमगे देव माराने अशी केले नसतं आमगे देव मारान केले नसतं तसं केले नसतं अशी श्रीराम
दिवशी श्रीरामाली सीतेली वर्डीक जाल्ली अम्मोपाक समाजाक बंदुकळां सत्ता मुखार नडंजल्ली संतोषांतीन जीव जाल्ली म्हूण रामायण सांगता. आतांगा तें चोद्य येता ते स्वाम्यान दिलें रिप्लाय. आमगेले देवय सीता करताय आतां नडंजमचे म्हणत आमगेले देवांनी देवा मारांनी वर्डीक केल्लेली म्हळें रिप्लाय. रामायणांतू आमी दिकेले रामायणांतू सीताले रामाले कैरी आमकां क्लियर जाता म्हणा जालें. सीतेक 7 वर्षां, श्रीरामाक 14-15 वर्षां. तेंता वळचे प्रकार करेक्ट एज ग्रुप ತಂದೆ. आयुर्वेदांतू चेल्यांक 7-9 वर्ष भितर वर्डीक कोरून दिव्यात म्हणून, चेल्यांक 12 वर्षां तर वर्डीक कोरून दिव्यात म्हणून तो आयुर्वेद ग्रंथां आसा. ते प्रकारान चयल्यार सीताले रामाली वर्डीक श्रीरामाली सीतेली वर्डीक करेक्ट एज ग्रुपार जाल्लेली. नंबर 2 श्रीरामाल शिकवण 14 वर्ष भितर सगळी जाल्ली कंप्लीट जाल्ली. बाप्पाच दशरथूच विश्वामित्राल सांगता हाका प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स कांय ना. शिकवण सगळं आसता जाल्यार प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स कांय ना. 4 वेदय उपवेदय 18 कलगळय सगळं शिकिलासयो जाल्यार ताका प्रॅक्टिकल जांकां कांय कळना तेन्ना अकरांना भितर म्हाका अभिप्राय ना म्हूण सांगूच्या अंतून करून आमकां मनान येता. श्रीरामा शिकवण सगळं कंप्लीट जाल्लेली म्हणटा. तिसर कैरी श्रीरामूय सीतेली जाती एक क्षत्रिय वर्णां पळयतंदी दोगेय राजकुटुंबां पळयतंदी. राजकुटुंबां पळय मागीर जोली बगेजान आकांक्षा कांय आवश्ना. श्रीरामाकच युवराजान पट्टाभिषेक करचे बगेजान तोडू कांय ना आशिल्लो. ह्या कुटुंबां पळय देखून सांबत्तीक आशिल्लें एक विशममय तांकां चान्स ना. ते नंतर तें सगळें जावन सीते दिकून धनुष्य जे जावन अम्मोपा उलटून तांचे मुखार श्रीरामाने सीतेने वर्डीक केलेली. तेन्ना देखून मात्र ती समाधानान जीव जावन असे. आत्तां आमगे समाजान नडोन जाता अशी कांय न्हय. चेल्लियो कोणाले मागल्यान सगळें धमताय. ते कोणाल मागल्यान धमता म्हणून काय आमकां कांय कळना. तें सगळें जावन कैरीन सगळें जाम जातर मागीर तर मनान येता कोणाल मागल्यान धांवली म्हूण. नायते खारे गडबऱ्यांचे सगळें सेलेक्ट करताय आमगे समाजांतून चिल्लियो. तातूंत मनान येता श्रीरामाने सीतेने केल्लेल्या मट कांय न्हय हांगा नडोन जालें न्हय म्हूण. जाती वगळी ब्राह्मणय नायते खारे जाम वर्डीक जाल्ली जाल्यार तें वरिकल मॅच आमचें जावचें ना. आयना जाल्यार फायदे प्रॉब्लम येता तांचे. नंबर 1. नंबर 2 तांगेलो उद्देश वर्डीक मात्र न्हय. तांगेलो उद्देश कशी पण यान मत परिवर्तन कोरका तांगे नंबर चोडोवंका तेंच्या मागीर 1-2 वर्षां तर तिरचाण घालका म्हणटा. श्रीरामाले सीतेले खातीर अशें जाल्लें ना. तिसरें शिकवण आमगेली कंप्लीट जाल्ली की ना म्हणून कांय कळना. अशें आमचें चेडूवाले जाल्ली जाल्यार आसतना जेवली स्थिरता आसता जेवली आसवे म्हणून कांय कळना. चवथें अम्मोपा मुखार कांय न्हय वर्डीक नडोन जाता. सगळें रजिस्टर्ड ऑफिसा मुखार रजिस्टर्ड ऑफिसांत तांकां नायतो खारो तांचे सानिध्यार्थी वर्डीक करता ही सगळं. आनी तुजको मनान येता ते स्वाम्यान सांगे रिप्लाय ती बालिशमता म्हूण. असले ഒരിക്കലും മാച്ച് ആവണ തിങ്കാര്യം സക മാച്ച് കോറും ചവക ജാമസിൻ പ്രയത്നം
ताका एक रिझल्ट आसता मिकवारून सगळं काही रांदूय एक्सेप्शन असू पुरे एक्सेप्शन रूल्स ज्यांक कांय काडू जमना 1-2 वर्षां तरी तिरचे हल्ली 2 चेडू हांगे घेवन तिरचे आमकां अम्मा अप्पान घर देखून सांगून मात्र अम्मा अप्पा तिरचे काडटा न्ही तेंचे मागीर तेंचें जिवितां हाजे बद्दल कांय आमकां कांय सांगू जमना ते म्हळ्यार खऱ्या नायत्या वाट देखून जाल्यार चेडू ती समाजांत ताच्या तनवे म्हळ्यार कांय क्लॅरिटी कांय ना देखून स्वामी सांगीन रिप्लाय तांणी बालिशांत तें आयकून ते म्हणटा आमकांय आमगेले समाजान पळय आळान मुखार वचूंक आवश्यक कांय ना तें जाण आमगे देवा मारेशी करताले म्हूण सांगून प्रयोजनूय कांय ना ते म्हळ्यार आमगे देवा मारान केल्यान तशी कांय न्हय म्हूण म्हणून येता तें एक इश्यू तांगा दुसरें ह्याच्या मागल्यान जायते आमगे समाजान पळय चलयांक तांगे घेवन वचच्यान तूं ഒരുപാട് दुरुद्देश आसा गेले 1-2-3 मास मुर्तमा कोळिकोड रेल्वे स्टेशनांत सगळेंच एक अल्पळसून एक चेडू देवली ती तांगे बेसली फोन करून आराम बी नाय फोन मेळना म्हूण दिसता एडेक फोन करता तितून मनान जाता तेंच्योन CCTV कॅमेरांच्योन भितर कंट्रोल रुमान बसल पोलीसकारांनी 1-2-3 म्हूण करून आमच्यान तिजली कितें तूं हांगा बेसल्या म्हूण तो तिणें सांगिना म्हाका आमच्या सांगीन हांगा कोण आमच्या सांगिना एक फेसबुकान म्हगे फ्रेंडान आमी दोगूय इश्टमता ताका वार्डीक करिना म्हाका वार्डीक करिना म्हूण सांगून ताणें प्रॉमीस दिलें आसा हांगे भितर तो लायनार आशिल्लो हांगे आमच्या आनीक ट्रेनार देवलेले बरोबर केन्ना तो आशिल्लो हांगा प्लॅटफॉर्मार वेट करतालो म्हूण सांगिल्लें तेन्ना मागीर स्विच ऑफ केलें आसा फोन म्हूण सांगिल्लें तो पोलीसकारान ते नंबर सांगितलें फोनाचें येयल्लीं ती नंबर सांगितलें 1-2-3 म्हूण करून भितर आळागेन येयल्लीं ती ते चेडवा प्राय 18-19 इती कितें ताका हाडलो घुमटे 2 तांणी हाडलो तेजे मुखारान राबयलो एका 17 वर्सां आशिल्लो एक नायत्या म्हणजे आख्खा वेतून वार्डी करूं वता तेन्ना दिक्केलें ती तळार गेल्ली ती चेडू हे नायत्यांत फेसबुकार इंटरॅक्ट करून ते चेल्ले पटयलेली कोण मोशन न्हय प्राय जाल्ली म्हणून कांय कोण खेळना येता प्रोफायल्स कोणालेय सगळं फोटो घालून फेसबुकार पण खेळटाय प्राय जाल्ले न्ही उद्देश तांच्या क्लियर तिका कशी कोण पन्नानी वरका मत परिवर्तनांक वरका म्हळ्यार एक उद्देश मातून थांगा आसता ती तांकां मिकवारू येयली आसतली घरकार जगोवन घे तो तिरचे तिणें घरकार वचून ना म्हूण तिर 100% गॅरंटी सिन काय रिंदा ती मेळ्ळें आळा मागल्यान ती वतली 1-2 वर्सां तर 2-3 हालडे 1-2-3 चेडू घेवन मागीर रोडार बमतली न्ही मुसल्यार घरकार वच्चाची येतली तेन्ना नारान जाता एक एक्सेप्शनल केस रिपोर्ट केल्यान जालें तेजी सासू कणकीन केस नारान जाताय तेंकां रिपोर्टार येना रिपोर्टार एमच्या दिनाय ताजे उद्देश ഒരുപാട് आसा कमला म्हळेलें की फेमस रायटरान तिका कन्वर्ट करचे बगेजान खेळ्ळेले खेळ आसा गा इडेजान सगळें भायर येयलें मातशें तशें जाल्यार एक व्यक्ती वरक्यान ट्रॅप करताय जाल्यार आमगे समाजांत उलय एक एक्सपोजर नाशिल्ल्या चलयांक ट्रॅप करूं ती बुद्धी मोठू ना तें देखून आमी आमगे चलयांक चांग वाटेन मुखार वचचे बगेजान एटी प्रिकॉशन काडच्यार चांग पतांगलाच पास जाल्यार आदी मनशान स्नेहान बाप्पा MSC बँकां वचून लोन कांग घेतलो आनी मोबायल कांगीन दितलो चलयेक थांग वचून ती चल्ली तारीकिटा बरी वाडय सगळें थोड्यांक करतली फेसबुकार वतली तें घेवन फोटो घालतली ते फोटो
कोणा लायक्स मारता म्हणजे येतली ते लायक्स मारलेले आळा प्रोफायल चेंज येतली आनी तागेले फोटो लायक मारतली तशी मार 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 थोड्यांगेल्यान सूख काडताय अवसानम रेल्वे स्टेशनांतू बस स्टँडांतू पोन्नानी सगळ्यान अवसान जाता तेन्ना एदिंगैरी आमी सूख गेले आतंचांग घर कडेन चल्ली मोबायल घेवन फोन येयले जाल्यार मोबायल घेवन खंय भायर दमताय कुडां वचून फुटी कोण बेसताय जाल्यार तें सूख थोड्यांक जाल्लें म्हूण मनाक केल्या पुरो तेन्ना तबली राबयल्यार तिका कन्विन्स केल्लें म्हूण आसलें तांकां राबतन तें ना ते सेकंड स्टेजार गेल्लें जाल्यार मागीर डोरू जमना तसो आसुगंध हें इन्फॅक्च्युएशन म्हणटा तांकां मागीर बोध जमना इती करताय म्हूण तेंकां कशेंपणान तशें मुखार मुखार वचून तें अवसान नियंत्रण सोडून वता तशेंच आमगे समाजान साकून चेल्ली वताय चेल्ले इमोशन काय नाही तांकां तारीखेडे वयर वाडे सगळें जायते आसा तांकां समाजान तुला चेल्ली कांय कोण मेळनाय तांकां मेळटा खारे पडबऱ्यान जियेता खाऱ्यांत न्हयत्यांच्या चेडूं मेळना त्यामुळे तांगे प्रिकॉशन्स आसा खाऱ्यान तुवें सुर्या आनी क्रिस्तांनी कांय मेळना एकलेसरी मेळना तांकां हांकां मेळटा आनी लॅटीन कॅथोलीक तशी मुको मारांचेर डून थंय लॅटीन म्हूण सांगताय मुको तांगे बेसीक प्रोफेशनल मुको बोल्ल्यान घालचे मसले धरचेता ते समाजान पळय चेल्ली ते सगळें व्हडलीं व्हडलीं मुसोन घेवन वताय तेन्ना सनक कायरी आमगे समाजान जाता आनी तेंचे आमचे आपण मुसलाली प्रिकॉशन काडचें थंयच्यान हे संदर्भार चड उलोवच्या कांय जायना उलोवचें आसा जाल्यार उलोवचें शेर न्ही देखून हें आयकिल्लें तुमी शकता न्ही अशी कायरी घडकड वचून ओपन जावन डिस्कस करून चेडूं लेगी ताका एक फूल स्टॉप हाडूं येता जाल्यार तेंच हें रामायणा मासा फल म्हूण लेखून तशी जावो म्हूण लेखून ते बेगे प्रार्थना करून हांगा अवसानी पिची करता